और बाई इसमें ते डोर लगाइयो। प्रमोद, तुम ब्याव दूसरो कर लीजो भोले बालमा, भोले बालमा, भोले साजना, भोले बालमा। जो मेरी सौतिन आंगन में आवे, जो मेरी सौतिन आंगन में आवे, आंगन में आवे, पैदा हुई जावे, पैदा हुई जावे बाकी लालना भोले बालमा तुम। तुम दूसरी शादी कर लो, मेरी छोटी बहन आ जाएगी, उसकी कोख से कोई ना कोई संतान अवश्य पैदा हो जाएगी। महाराज उत्तान पाद खड़े रहे, खड़े रहे और क्रोध में आकर के कहने लगे, "खामोश! तुमने तो कोई नशा कर लिया?" कहने लगी, "पिया, मैंने कोई नशा नहीं किया।" "फिर नशा कैसी बातें क्यों कर रही हो?" कहने लगी, "पिया, मैंने नशा कैसी कोई बात नहीं की है।" "तुम कह रही हो दूसरी शादी कर लो?" "हाँ, अगर दूसरी शादी कर लेंगे तो छोटी बहन आ जाएगी, उसकी कोख से कोई न कोई संतान पैदा हो जाएगी और पिया, तुम्हारे होठों पे मुस्कुराहट आ जाएगी।" महाराज कहने लगे हैं, "रानी, मौत अच्छी है जो एक बार आती है और लेकर के चली जाती है और सब छाती दिन रात जलाती है। मौत अच्छी है, लेकिन सौत अच्छी नहीं है। मेरे भैया।" महाराज कहने लगे, "रानी, तुम्हें कोई बहकाए तो नहीं गयो है? जे पड़ोसनें जरूर ऐसी होती हैं जो इये कुएं लगाए रहती हैं, इसलिए रानी, तुम दूसरी शादी के लिए मुझे बाध्य मत करो।" अब महाराज कहने लगे, "रानी, संतान ही तो नहीं है, संतान ही तो नहीं है।" कहन लगी, "पिया, मोसे काहे को करेगी राड़, रहूं ताबेदार, बनूं गोबरहारी। इतने पे झगड़ा करिए सैया, मोको करियो न्यारी।" पिया, राजा, मोय न्यारो कर दियो। अरे सजन मोय न्यारी कर दुल्हा न्यारी कर, मोय न्यारी, सजन मोय न्यारी। गुरुदेव! इतने पे झगड़ा करिए रे, बालम करियो न्यारी। महाराज कहन लगे, रानी, अब है मंडा। सौत चून की बुरी जहर की छुरी, मान ले प्यारी। कोई आवत दिए निकार करे तेरी ख्वारी। और तोको दिया करे सम्मान उपदेश, अकल की मारी, अकल की मारी। अब काय को कांटे रानी कहन लगी, पिया, हम कतई नहीं मानी, तुम्हारे होठन पे मुस्कुराहट आ जाए। महाराज कहन लगे, रानी, अरे तुम भी ब्यूटी। हाँ। ब्यूटी माने? सुंदर। ब्यूटी माने ब्यूटी पार्लर। ब्यूटी माने होता है सुंदर। अच्छा, नहीं की। और? तुम भी सुंदर हो। और? और वो भी सुंदर आए। वही है। अरे तुम भी ब्यूटी और आएगी ब्यूटी। क्या? तुम भी ब्यूटी और वो आएगी ब्यूटी। अरे। और रनिया हम पे न हुई है डबल ड्यूटी, रानी हम पे न हुई है डबल ड्यूटी, रनिया हम पे न हुई है डबल ड्यूटी, रनिया हम पे न हुई है डबल ड्यूटी, रनिया हम पे न हुई है। तो सुनीति कहन लगी, राजा, हाँ। जो मेरी बहिना घर में आवे, जो मेरी बहिना घर में आवे, जो मेरी बहना घर में आवे। राजा, हाँ, हाँ। प्रीतम, अच्छा। बाई ते करियो डबल ड्यूटी, राजा बाई ते करियो ड्यूटी, राजा बाई पे करियो डबल ड्यूटी, राजा बाई से करियो डबल ड्यूटी, राजा बाई से करियो। पूरी रात हो गई है लोगों, लेकिन रानी की समझ में ना आई। महाराज जैसे गए और तैसे ही सवेरे दरबार के लिए चल दए। राजा रानी दुखी, कर्म की लिखी टरे नहीं टारी। और रोने धोने की रात बीत गई सारी। प्रातः काल जब भओ भूप उठ गओ आज तपधारी, और ख्याल जिगर में बढ़ो राजा के भारी। और जो दरबार में पहुंची, महाराज को मुंह सूख रहो। जब मंत्री की नजर पड़ी, मंत्री आगे बढ़ा और महाराज से प्रश्न किया। महाराज, आज आपका चेहरा उतरा हुआ क्यों है? मंत्री। हाँ। आज मोय पूरी रात हुई, आज मोय पूरी रात हो गई। हाँ, हाँ। नींद नहीं आई। ऐसी कौन सी बात है जो आपको नींद नहीं आई? सबसे बड़ी बात तो ये है। क्या? कि हम जोन डाली पकड़त, बै डाली टूट जात है। अच्छा। नहीं पकड़े तो तसल्ली आ जा कैसे? हाँ। तो क्या महारानी ने भोजन नहीं करा है जो आपको नींद नहीं आई? अरे हमने भोजन कर लई। अच्छा। नींद ही नहीं आई। नींद नहीं आई? तो क्या महारानी ने बिस्तर नहीं लगाए? भोजन करो तो भोजन में का नमक नहीं डारो तो का? नमक भी था। तो घी कम परो है? घी भी था। तो आम को अचार हतो कि नहीं हतो? मंत्री! कहिए महाराज। कटे हुए पे नमक मत छिड़क। सही बात कह रहे, तो नींद आई काहे नहीं? नींद गोली खाए लेते तो आई आती। नींद नहीं आई। अरे नींद नहीं। कहा कर चिते रहे। ऐसी कौन सी बात है जो आपको नींद नहीं आई? तो क्या महारानी ने बिस्तर नहीं लगाए? बिस्तर भी लगे थे। फिर ऐसी कौन सी बात है जो महाराज आपको नींद नहीं आई? का कह रहे हो? तकियो लगी थी। गोड़े भी दबे। ऐसी कौन सी बात है जो आपको नींद नहीं आई? रानी एक रट लगाए। क्या? कि तुम दूसरी शादी कर ले। अरे महाराज, ये तो कितनी अच्छी बात है। इतना बड़ो राज्य कोई संभालने वाला नहीं है, शादी करो महाराज, बहुत अच्छी बात। मंत्री। हाँ। आपने ये बात बहुत अच्छी कही। बिल्कुल। मेरी इतनी बड़ी राजधानी, मेरे पास इतनी दौलत, हाँ। लेकिन कोई दौलत से खिलैया तो है ही नहीं। इसीलिए महाराज शादी करो। हम शादी कर ले? बिल्कुल, बहुत अच्छी बात। सही बताओ। सही बताए रे। दिल से कह रहे हो? अब दिल से बेटा सच्चम। चले गए। अब कर लो शादी, कर लो, बहुत अच्छी बात है। तो आ गई, जल्दी से कार्ड छपवा। अच्छा। और देश विदेश में पत्रों का वितरण करो। बहुत अच्छी बात। पूछो कुने? जीसू को और सक्षम को, दो आदमी पूछ लें बस। चलो ठीक है, तो हम शादी करेंगे। ना, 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 ना। मंत्री। हाँ। क्या कह रहे? शादी करो महाराज, ये तो बहुत अच्छी बात। चलो ठीक है। ना, ना, ना। अरे, शादी ये तुम सलऊ ले रहे हो और ये मनऊ कर रहे हो, इसमें क्या चक्कर? महाराज, जामें बहुत बड़ो चक्कर है। तो जब पंडाल में नाहीं बन रहो? नाहीं बन रहो। बताओ। जा, जे चक्कर है कि दूर न जाओ, अपने मामा जी का ही देख ल्यो। पहली शादी करी तो नंगला खुर्दन छोड़ कुसमरा पहुंचे, और दूसरी शादी करी तो कुसमरा छोड़ आगरा पहुंचे। लेकिन महाराज, तुम्हें बहुत लंबो जमाओ परे है। जो भूगोल तुम खोल के बताए रहे हो, इसका मतलब क्या हुआ? इसका यही मतलब है, अपने घर की बात पहले कहो, दूसरे की। जामें घर की कौन सी बात? जामें घर की बात है ही नहीं। ममा भानेज कछु बटो। तो चलो, हम नहीं करें शादी। ना महाराज, शादी करो। अब इतनो बड़ो राज कोई संभालने वाला भी नहीं है। अब जो कछु है सो देख लीजिए, छाती पे धरो सिल्ली, जीसू सब देखे। तो हम कर लें? बिल्कुल। तो कार्ड छपवा। कार्ड ले आ लला छपवाए के। हैं? देश विदेश में पत्रों का वितरण करो। जिसकी लड़की सुंदर हो, वो अयोध्या के राजा महाराज उत्तानपाद के लिए टीका भेजे। पत्रों का वितरण हुआ और एक पत्र जाओ, देखा, राजा इंद्र की लड़की का नाम है सुरुचि, जो यौवन की डोली पे कदम को रख रही। लोगों, टीका भेजा महाराज के लिए। बारात की तिथि निश्चित हुई, महाराज बारात लेके आए, जनमानसा बताया, सुबह हुआ, भांवरें पड़ी, और भांवरें पड़ने के बाद महाराज लेकर के चले।